नाज़रीन, पाकिस्तानी भारत जी टीमूं 41 सालन खां पोइ एशिया कप जे फाइनल में अॼु आम्हूं साम्हूं थी रहियूं आहिनि। ॿिन्ही टीमुनि विच में दुबई जे मैदान ते अॼु चोटीअ जो दंगल थींदो। क़ौमी टीम ट्रॉफी खटण लाइ पुरजोश आहे। शौक़ीननि फ़ख्र ज़मान, फरहानी, शाहीन आफरीदी मां उमीदूं लॻाए छॾियूं आहिनि। क़ौमी टीम जे कप्तान सलमान अली आगाह चयो आहे, खटण लाइ मैदान में लहंदासीं, हथ न मिलाइण रांदि जे लाइ सुठो नाहे। भारतीय टीम जी ॻाल्हियुनि सां फ़र्क़ु नथो पवे। वाज़िह रहे त भारत 8 भेरा ऐं पाकिस्तान 2 भेरा एशिया कप जो चैंपियन रही चुको आहे। नाज़रीन, अमांखे हिकु भेरो ॿी अहम ख़बर पिया ॾियूं त पाकिस्तान ऐं भारत जूं टीमूं 41 सालनि खां पोइ एशिया कप जे फाइनल में अॼु आम्हूं साम्हूं थी रहियूं आहिनि। ॿिन्ही टीमुनि विच में दुबई जे मैदान ते अॼु चोटीअ जो दंगल थींदो। क़ौमी टीम ट्रॉफी खटण लाइ पुरजोश आहे। शौक़ीननि फ़ख्र ज़मान, फरहानी, शाहीन आफरीदी मां उमीदूं लॻाए छॾियूं आहिनि। क़ौमी टीम जे कप्तान सलमान अली आगाह चयो आहे, खटण लाइ मैदान में लहंदासीं, हथ न मिलाइण रांदि जे लाइ सुठो नाहे। भारतीय टीम जी ॻाल्हियुनि सां फ़र्क़ु नथो पवे। वाज़िह रहे त भारत 8 भेरा ऐं पाकिस्तान 2 भेरा एशिया कप जो चैंपियन रही चुको आहे।